नगर के सिंधु समाज ने आस्था, संस्कार और सामाजिक एकता से ओतप्रोत एक ऐतिहासिक संकल्प लिया। समाज की प्रत्येक फोर व्हीलर गाड़ियों में सिंधु समाज की इष्ट देव भगवान श्री झूलेलाल जी की मनमोहक एवं आशीर्वाद प्रदान करती हुई आकर्षक मुद्रा प्रतिमा विराजमान करने का यह पहल एक प्रतिमा स्थापना तक सीमित नहीं है, बल्कि यह श्रद्धा, सकारात्मक ऊर्जा, सामाजिक समरसता और सुरक्षा यात्रा का प्रतीक है। श्री झूलेलाल कृपा समिति की यह सेवा अनवरत जारी है। पिछले वर्ष भी इस समिति ने झूलेलाल की मूर्तियां प्रति दुकान और घर में वितरित की थी। सत्य सनातन धर्म की आयो लाल कयो आहियूं, न असां पंहिंजी शोहरत ते नाज़ कंदा आहियूं। असां झूलेलाल साईं जा शेवक आहियूं। असां झूलेलाल ऐं सिंधियत ते हमेशह ई पंहिंजे नाज़ कंदा आहियूं, पंहिंजे सिंधियुनि ते। लख वाधायूं। मां झूलेलाल जो प्रोग्राम हिते अर्जुन नगर में ॿियो टियों दफ़ो करण आई आहियां ऐं हमेशह ई कंदा रहंदासीं। त मुंहिंजी इहा ई आशा आहे, झूलेलाल जा प्रोग्राम थींदा रहनि ऐं असांजी सिंधी सियासत वधंदी रहे। स्तंभ असांजे अर्जुन नगर जा आहिनि। असांजो हरीश जो नालो विसरे थो पियो, शोभराज भाई असांजे हिन अर्जुन नगर टीम जे तरफ़े जे नाले सां हो। हाणे ही तव्हां घर में ऐं ऑफिस में विराजमान कंदा। हीअ सुहिणी तस्वीर साईं जी गाॾीअ खां शुरूआत। ۾ مون سان سائين پاڻ ويٺو آ، منهنجي گاڏيءَ ۾ مون سان سائين پاڻ ويٺو آ، اڄ گهمڻ ٿا وڃون۔ झूलेलाल सेवा साईं की मूर्ति जो है, अपनी कार में हर एक में लगाएं तो थोड़ा एक यादगार के रूप में रहेगी और जो नई जनरेशन है वो भी देखेगी, पूछेगी कि ये क्या है, तो उनको बताएंगे कि साईं झूलेलाल जी हमारे इष्ट थे। जैसे हमारे सब भगवान राम हैं, भगवान कृष्ण हैं, सब ये भी हमारे इष्ट थे। तो उसी रूप में थोड़ा ये उनमें उत्सुकता थी और वो उन्होंने एक सेवा कार्य के रूप में ये कार्य किया है। युवाओं को देने के लिए आज युवा दिवस, स्वामी विवेकानंद जी की जयंती के उपलक्ष्य में जो हमारे समाज के युवा हैं, उन्हें भी अपने इष्ट देव के प्रति आस्था और समर्पण हो। हिंदू धर्म के रक्षक, सिंधु समाज के इष्ट देव श्री झूलेलाल जी की संगमरमर की तस्वीर सभी कार में विराजमान हो रही है और यह निरंतर हिंदू नववर्ष, गुड़ी पड़वा, चेती चांद तक यह निरंतर सेवा जारी रहेगी और हमारी सेवा समिति, श्री झूलेलाल कृपा सेवा समिति का यह संकल्प है कि प्रत्येक कार में हम झूलेलाल जी की संगमरमर की यह तस्वीर साण वेठो आ, अॼु घुमण था वञूं। पिरीं साण वेठो आ, मुंहिंजी गाॾीअ में मूंसां साईं पाण वेठो आ, मुंहिंजी गाॾीअ में मूंसां साईं पाण वेठो। हो लाल अवतार आ, लाल करे तार आ, बेड़ो कंदो पार आ, झूलेलाल लाल दातार आ, मन जो मन ठार आ, ॾींदो रोज़गार आ, झूलेलाल। श्री झूलेलाल कृपा समिति के सेवादार टीम के सदस्यों का सभी ने आभार प्रकट किया है, जिसमें प्रमुख रूप से हरीश पंजवानी, अशोक टेकवानी, कैलाश बजाज, चंद्र कुमार जेठवानी, राजेश सोनेता, खन्ना भैया, शोभराज वाधवानी, राजकुमार टिलवानी आदि हैं। आपके सहयोग से यह कार्य संभव हो रहा है। आवाज न्यूज 24 की ओर से विजय थावानी, रीवा। प्लीज अपने इस चैनल को लाइक और सब्सक्राइब अवश्य करें ताकि सभी समाज के लोग इसे देख सकें। में मूंसां साईं पाण वेठो आ, मुंहिंजी गाॾीअ में मूंसां साईं पाण वेठो आ, अॼु घुमण था वञूं। पिरीं साण वेठो आ, अॼु घुमण था वञूं। पिरीं साण वेठो आ, मुंहिंजी गाॾीअ में मूंसां साईं पाण वेठो आ, मुंहिंजी गाॾीअ में मूंसां साईं पाण वेठो। لال اوتار آ، لال ڪري تار آ، ٻيڙو ڪندو پار آ، جهوليلال. لال ڌاتار آ، من جو من ٺار آ، ڏيندو روزگار آ، جهوليلال. پنهنجو سائين سائين اشٽ ديو ڀڳوان شري جهوليلال جي جي مورتي ڇوا ڪئي اٿو لک لک ڌنيواد توهان کي اهڙي پهل پوري هندستان ۾ هجي لک لک ڌنيواد انڪل توهان کي لک لک. کارائي ڏس هيڏي ڏس.